नमस्कार जय श्री जगन्नाथ सानवी मोटर्स एक वीडियो को आपन स्वागत करुच्ची कौन आपण गाड़ी इंजिन बे रे आयरन मार्क आउ स्टेन मार्क डिपोजिट होगी कि तो ताप जमा भी टेंशन नियंतुनी आउ इंजिन बे रे आपनर केतबेले वाटर सर्विसिंग करा जायनि काहेकि ना इंजिन बे रे बहुत सारा सेंसर आइटम ईसीएम ए सब अवेलेबल रहउची तो सेतिबे सेठी केतबेले भी डायरेक्ट वाटर सर्विसिंग करा जायनि सेतिबे आमे केमिकल यूज करी आमे करूचो तो आपण माने भी जदी एमते काम अफोर्डेबल प्राइस रे चाहुचंती तो हमर डिस्प्ले रे नंबर रहउची आपण कांटेक्ट कर परिबे। तो देखा हवा नेक्स्ट वीडियो रे रहली जय श्री जगन्नाथ आउ कमेंट करिया पे सब्सक्राइब रे भूली